रउआ ऐसा मरद बानी नु कि रउआ के हगाहू लेके जाए के पड़ता। ये तो हमरा डर लागेला बड़ा। डर लागला। हाँ। ए हौ देखी हौ का भइल बा। अरे बाप तुम जाके देखी। अरे देरात काहे बानी जाके देखी होने बेचारा के। अरे एकरा मिर्गी आवेला। तो ये तो हच हच करता। अरे तो मिर्गी आओ तो एकरा के का कइल जा? का कइल चप्पल सुंघाई जूता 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 मिर्गी ले पे जूता सुंघावल जाला। जूता तो पहले नहीं की तो का करी? अरे बुढ़ऊ तू पता ना का तू पहिर के तू आवेला। एगो उपाय हम जानतनी। हाँ बताओ। ते हई डिब्बा ले। हाँ धइले रह ओकरा बाद देखना होबे मिर्गी एकर भाग जाए के तरह। ठीक आइए देखते हैं बैठचंद मजा आएगा। अरे हम का हो देखबू ठीक न हो गई। आई बा होई तो सही में ठीक हो गइल। ए बाबू तोरा के मिर्गी आवेला ते अकेले मत घूमिए। जो जो घरे जो घरे जो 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 घरे जो जो तारे जो घरे नो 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 लागल बा चल रे जल्दी चल बुढ़ऊ। आगे बड़ा बुढ़ऊ।